भारत के इतिहास के सबसे भयावह दिन जहिया पाकिस्तान से भेजल आतंकवादी द्वारा निर्दोष आम आदमी के कत्ल कइल गई। भैया ए घटना में मराइल सब महान आत्मा के याद करते हुए अपन एक गीत समर्पित कर रहल बानी। साथ ही साथ हम अपना देश के सब वीर जवान के भी याद करतानी जे हमनी के रक्षा करे खातिर सीमा पर तैनात बा। ओ भाई लोग खातिर भी ई गीत समर्पित बा। हम चाहतानी रउए सबके भाषा में, रउए आवाज में साफ तौर पर एह पाखंडी धोखेबाज पाकिस्तान के अब बता दिहल जाओ कि अगर हिंदुस्तान के धैर्य के बांध टूट गई तो ये पाकिस्तान अब तहरा माफी भी मांगे के चांस ना मिले। सोना सोना पाकिस्तान तोहके हीर ना मिली। सोना सोना पाकिस्तान तोहके हीर ना मिली। मूड़ी पटक पटक के मर जाइबा कश्मीर ना मिली। मूड़ी पटक पटक के मर जाइबा कश्मीर ना मिली। से मचल बाटे बेटा रड़ा धीर हो, आगे जानी बढ़ा ना तो धके दे बचीर हो। क्यों आते हो बार बार हिंदुस्तान में, जिंदा दफना देंगे तुमको कब्रिस्तान में। कहिया से मचल बाटे बेटा रड़ा धीर हो, आगे जानी बढ़ा ना तो धके दे बचीर हो। शेरवा कर जी की तरह भाग के जमीन ना मिली। शेरवा कर जी की तरह भाग के जमीन ना मिली। मूड़ी पटक पटक के मर जाइबा कश्मीर ना मिली। मूड़ी पटक पटक के मर जाइबा कश्मीर ना मिली। चढ़ावा बेटा हमके जुनूनवा, चली जब गोलियां तो बही जाई खूनवा। अरे पाकिस्तान दूध मांगोगे तो खीर दूंगा, कश्मीर मांगोगे तो चीर दूंगा। अब मत चढ़ावा बाबू हमके जुनूनवा, चली जब गोलियां तो बही जाई खूनवा। सपना देखा मत बचवा तकदीर ना मिली। सपना देखा मत बचवा तकदीर ना मिली। मूड़ी पटक पटक के मर जाइबा कश्मीर ना मिली। मूड़ी पटक पटक के मर जाइबा